तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला ये आंकड़े काला बोलथे, ठीक है, एकर बारे में बताहूँ, है ना। हमन ये आंकड़े के बारे में ये वीडियो में चर्चा करबो, ठीक। तो आंकड़े ला अंग्रेजी में का बोलथन? डाटा, ठीक। तो आंकड़े को अंग्रेजी में डाटा कहा जाता है, ठीक है। अतका कन आप मन ला समझ आ गे, है ना। आंकड़े को अंग्रेजी में डाटा कहा जाता है, जो लैटिन शब्द डाटम का बहुवचन है, ठीक है। ये डाटम के बहुवचन कोन हरे? ये डाटा है, ठीक है। आंकड़े ला अंग्रेजी में डाटा बोलथन, जो कि लैटिन शब्द डाटम के बहुवचन हरे, ठीक है। तो ये हमन ला पता चल गे कि अंग्रेजी में आंकड़े ला हमन डाटा बोलथन, है ना। अब आथन ओकर परिभाषा की ओर, डिफिनीशन की ओर, ठीक है। तो ये का बोलथे? एक निश्चित उद्देश्य से एकत्रित किए गए, ठीक है, कोई एक निश्चित उद्देश्य से एकत्रित किए गए, ठीक है, सूचनाओं, तथ्यों या अंकों को, ठीक है, जो संख्यात्मक या अन्य रूपों में भी हो सकते हैं, आंकड़े कहा जाता है। ठीक है, एक बार और समझाओ। कोई निश्चित उद्देश्य बर एकत्रित किए गए सूचना, तथ्य या फिर अंक ला, जेन ह संख्यात्मक रूप म भी हो सकत हे अउ अन्य रूप म भी हो सकत हे, वोला हमन ह डाटा बोल देथन, ठीक है, आंकड़े कहा जाता है। ठीक है संगवारी हो, जैसे आप मन ला, आप मन के जो गुरुजी होही, वो ह होमवर्क देवत होही, ठीक है, तो आप मन का करथव, गुरुजी होमवर्क दे कि कॉपी खोल के बैठ जाथव, पढ़े शुरू कर देथव, ठीक है। तो वो होमवर्क ला पूरा करे बर, ठीक है, जो आप मन ला गृह कार्य मिले है, वोला पूरा करे बर आप मन का करत हव, पुस्तक ला पढ़त हव। तो पुस्तक में जो जानकारी है, जो प्रश्न के उत्तर मन है, ओला का करत हव, अपन दिमाग में आप मन ह एकत्रित करत हव, ठीक है, ताकि जब गुरुजी पूछी तो हमन ह ओला बताबो, ठीक। तो एक निश्चित उद्देश्य बर, जैसे आप मन ह गृह कार्य करे बर, है ना, सूचनाओं को एकत्रित करना, आप मन सूचना ल एकत्रित करेव, ठीक है, पढ़ेव, कहाँ एकत्रित करेव? दिमाग में। तो वही सूचना जो आप मन दिमाग में एकत्रित करेव, वही ला हमन बोल सकत हन आंकड़े, डाटा, जो एक संख्यात्मक रूप में भी हो सकत है अउ अन्य रूप में भी हो सकत है, ठीक है। जैसे गणित के टीचर हवय, है ना, गणित के गुरुजी है या गणित के शिक्षक है बोल दो मैं, हाँ, तो वो आप मन ला गणितीय रूप में दिही गृह कार्य, तो ओला आप मन गणितीय रूप में आप मन एकत्रित करहा। तो आंकड़ा जो है, दुनिया में जतका जानकारियां कुछ भी हवय, वो सब आंकड़ा है। लेकिन आंकड़ा कब कहलाथे वो ह? जब ओला हमन कोई एक निश्चित उद्देश्य बर का करथन, एकत्रित करथन, तब ओला हमन बोलथन कि आंकड़ा हरे, डाटा हरे, ठीक है। तो संगवारी हो, ये परिभाषा होइस, है ना। अउ ये आप मन के पुस्तक में भी एक परिभाषा दे, वोला भी आप मन ला लिख देथव मैं, हाँ। तो संगवारी हो, ये परिभाषा आप मन के पुस्तक में दे है। ये का बोलत है, कोई भी निर्णय लेते समय आपको कुछ न कुछ जानकारियों की आवश्यकता होती है। इन आवश्यक संख्यात्मक जानकारियों को ही आंकड़े या फिर डाटा कहते हैं, ठीक है। मतलब कोई भी आप मन जब निर्णय लुहू, ठीक है, कोई फैसला करहू, तो फैसला करे के पहली आप मन मेर कुछ ना कुछ जानकारी होना चाहिए, तभे तो आप मन फैसला कर पाहू, ठीक है। तो उही जो आप मन मेर पहली ले जानकारी रही, उही ला का बोलथे, आंकड़ा या फिर डाटा, ठीक है। जैसे आप मन मेर पूछ देव कि ये ह कतका होही, ठीक है, तो आप मन उत्तर देहू ये 10 होही। काबर? आप मन जानत हव कि ये धन के मतलब जोड़ना होथे, ठीक है। तो आप मन पहली ले जानत हव कि ये धन के मतलब जोड़ना होथे, तभे तो एला जोड़ के बता पाए हो ना कि 5 अउ 5 10 होइच। तो जो पहली से आप मन में जानकारी हवय, ठीक है, उही ह का कहलाही, आंकड़ा या फिर डाटा, ठीक है। साधारण भाषा में यही समझव आप मन कि कोई भी उद्देश्य से हमन जानकारी ला इकट्ठा करथन, तो वो जानकारी हमर डाटा कहलाथे, ठीक है। मतलब कोई निश्चित उद्देश्य से जब हमन जानकारी ला एकत्रित करथन, कोई सूचना ला एकत्रित करथन, तो उही जानकारी या सूचना हा हमर डाटा कहलाथे, ठीक है, आंकड़े कहलाथे। जैसे आप मन मेरा 5 धन 5 कतका होही? 10, ठीक है। तो ये एला जोड़े बर आप मन का करे हव, ये जो एकर अर्थ हवय, वो आप मन एकत्रित करके रखे हो, सूचना ला एकत्रित करके रखे हो, ठीक है, कि ये धन के मतलब जोड़ना होथे, है ना। तो वही जो आप मन पहली से एकत्रित करे हो, अउ ओकरे दम म का करे हो, आप मन निर्णय ले पाए कि 5 धन 5 कतका होही? 10, ठीक है। तो कोई भी निर्णय ले बर आप मन ला कुछ ना कुछ जानकारी चाहिए, ठीक है। अउ उही जानकारी जो आप मन ला चाहिए, ठीक है, उही का कहलाही? डाटा या फिर आंकड़े, ठीक है। जिसे 5 धन 5 ला जोड़बे तो कतका आही? तो पहली आप मन ला ये धन के मतलब समझे पड़ही, ये पांच मन के मतलब समझे पड़ही, ओकर बाद एकर आप मन निर्णय ला ले पाहू, ठीक है। तो संगवारी हो, डाटा मतलब आप मन ह साधारण रूप म अतके समझव, एक निश्चित उद्देश्य बर यदि आप मन कोई जानकारी या फिर कोई सूचना ला एकत्रित करत हव, तो उही जानकारी या सूचना ह डाटा कहलाही, आंकड़ा कहलाही, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला ये वीडियो के माध्यम से आंकड़े, ठीक है, अंग्रेजी में बोलथन ओला डाटा, अउ ओला डाटा हमन काबर बोलथन, येला भी बताए के प्रयास करेंव। साथ ही कुछ परिभाषा के अनुसार से जो डाटा हवय, जो आंकड़ा हवय, ओला परिभाषित करे के भी प्रयास करेंव। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव अउ घंटा के बटन ला दबाए बर झन भुलाव संगवारी हो। ओकर से आप मन ला ये फायदा हे कि जब भी मैं वीडियो डालहूँ, वो आप मन मेर सबले पहिली पहुँचही अउ ओला आप मन ह देख सकत हव, ठीक है। अउ संगवारी हो, प्रयास करव मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो पाए, है ना। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन ह देखत हव, तो आपसे भी एक निवेदन हे, हमर छत्तीसगढ़ म कतको लइका मन के माता पिता हे, जेन मन बहुत कम पढ़े लिखे हवय, ठीक है। तो आपके पास भी एक मौका हवय कि आप मन अपन लइका के संग मिल के अउ मोर साथ मिल के ये गणित जैसे विषय ला घर म ही बैठ के आप मन पढ़ सकत हव, ठीक है। एकर से आप मन ला खुद फायदा होही, आप मन शिक्षित हो जहू, साथ ही अपन लइका ला अच्छा से पढ़ा के लइका ला भी शिक्षित बना लहू, अउ साथ ही एक दिन हमर देश अउ समाज भी शिक्षित हो जही। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।